बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। मेरा नाम इकरा शौकत है और मैं आपको आफाक ऑनलाइन लर्निंग प्लेटफॉर्म से खुशामदीद कहती हूँ। आज हम आफाक न्यूज़ सन सीरीज़ उर्दू जमात अव्वल टर्म 1 यूनिट 2 की पढ़ाई करेंगे, लेकिन उससे पहले हम देखते हैं कि वो कौन से लोग हैं जो इस वीडियो से मुस्तफ़ीद हो सकते हैं। तो उन लोगों में शामिल हैं हमारे तलबा, असातिज़ा और वालिदैन। कौन सी चीज़ है जो आफाक को मुनफरिद बनाती है? हम जानते हैं कि मनसूबाबंदी किसी भी कामयाबी की बुनियाद होती है और आफाक ने बेहतरीन मनसूबाबंदी करते हुए हमारे लिए बनाया है पूरे साल का एकेडमिक कैलेंडर। ये एकेडमिक कैलेंडर कुल 3 टर्म और 2-2 यूनिट्स पर मुश्तमिल होगा। हर टर्म के 2-2 यूनिट्स दिए गए हैं। आइए एकेडमिक कैलेंडर को देखते हैं। एकेडमिक कैलेंडर को कुल 6 हफ्तों में तकसीम किया गया है। 5 हफ्ते पढ़ाई के, जबकि छठा हफ्ता हमारी असेसमेंट का होगा। ना सिर्फ एकेडमिक कैलेंडर बल्कि आफाक ने स्कूलों की सहूलत को देखते हुए एक सजेस्टेड टाइम टेबल भी दिया है, जिसके मुताबिक हमारे उर्दू के मजमून की वेटेज को देखते हुए कुल 7 पीरियड दिए गए हैं, जिनमें से 2 दिन 2-2 पीरियड, जबकि 3 दिन 1-1 पीरियड मखसूस होगा। वीडियो के इस हिस्से में हम सबक नंबर 6 का आगाज़ करेंगे। सबक नंबर 6 टर्म 1 यूनिट 2 हफ्ता 3 के 5वें दिन से शुरू होकर चौथे हफ्ते के चौथे दिन तक चलेगा। ये हमारी दरसी किताब का छठा सबक है। चलिए सबक का आगाज़ करते हैं। इस सबक में हम पढ़ेंगे वाव, वाव, वावलीन, वाव मारूफ, वाव मजहूल और वाव मदूला। हम अपनी रोज़मर्रा ज़िंदगी में हर्फ वाव का बहुत दफ़ा इस्तेमाल करते हैं, लेकिन हम ये नहीं जानते कि उस वाव की कितनी इकसाम है। इस सबक में हम जानेंगे कि वाव वावलीन भी हो सकता है, वाव मारूफ भी हो सकता है, वाव मजहूल और मदूला भी हो सकता है। इसको किस तरह से हम तकसीम करते हैं, चलिए वो हम पढ़ाई से समझते हैं। तसव्वुरात और सरगर्मियों की तरफ बढ़ते हैं। इस सबक की तकमील पर तलबा इस काबिल हो जाएंगे कि वो वावलीन वाले अल्फाज दुरुस्त तलफ़्फ़ुज़ से पढ़ सकें। इस हासिलात तालुम के हसूल के लिए टर्म 1 यूनिट 2 हफ्ता 3 की सबकी मनसूबाबंदी नंबर 5 दी गई है। ये हमारी दरसी किताब का सफ़ा नंबर 50 है। चलिए अब सरगर्मी को देखते हैं। वावलीन। पहले मैं कुछ अल्फाज पढ़ूंगी, बाद में आपको समझाती हूँ। पौधा, हौज़, कौम, खौफ, फौज, हौज़, बोना, पौधा, सौदा, मौज़ा, तौबा, औरत, दौलत। तवज्जो तलब अल्फाज हैं। पौधा, हौज़। यहाँ पर तवज्जो की ज़रूरत है। हम पढ़ रहे हैं वावलीन को। ऐसे वाव वाले अल्फाज जिसमें वाव से पहले हर्फ पर ज़बर आए, ऐसे अल्फाज जिनमें वाव से पहले जो हर्फ दिया गया है उस पर ज़बर की अलामत आए, ऐसे अल्फाज वावलीन वाले अल्फाज हैं। यहाँ पर अलामत लगाकर लफ्ज़ दिया गया है पौधा, पौधा। वाव ये है, वाव से ऊपर पहले पे है, वाव से पहले पे है और पे के ऊपर ज़बर लगाई गई है। पौधा, लफ्ज़ पौधा। इसी तरह हौज़, वाव से पहले है के ऊपर ज़बर लगा दी गई है। वो तमाम वाव वाले अल्फाज जिनमें वाव से पहले वाले हर्फ पर ज़बर लगा दी जाए वो वावलीन वाले अल्फाज होंगे। अब आप इन अल्फाज को दोबारा पढ़िए। पढ़ाई के दौरान इस पहले हर्फ पर, वाव से पहले वाले हर्फ पर ज़बर पर तवज्जो दीजिए और फिर अल्फाज की अदाई कीजिए। अगले सबक के तसव्वुरात और सरगर्मियों की तरफ बढ़ते हैं। इस सबक की तकमील पर तलबा इस काबिल हो जाएंगे कि वो हरूफ मिलाकर अल्फाज बना सकें, अल्फाज दुरुस्त तलफ़्फ़ुज़ से पढ़ सकें। इन हासिलात तालुम के हसूल के लिए टर्म 1 यूनिट 2 हफ्ता 3 की सबकी मनसूबाबंदी नंबर 6 दी गई है और ये हमारी दरसी किताब का सफ़ा नंबर 52 है। चलिए सरगर्मी देखते हैं। दिए हुए हरूफ को जोड़कर लफ्ज़ बनाए और लिखें। खौल, खौल, खे वाव लाम। चूँकि ये वावलीन वाले अल्फाज हैं इसलिए हम खे पर ज़बर लगा देंगे, खौल। इसी तरह आप बाकी के हरूफ को मिलाकर लफ्ज़ बनाएं और वाव से पहले हर्फ पर ज़बर लगाएं ताकि ये अल्फाज बता सकें कि ये वावलीन वाले अल्फाज हैं।
اب مل کے اگلے تصورات اور سرگرمیاں کریں گے۔ اس سبق کی تکمیل پر طلبہ اس قابل ہو جائیں گے کہ وہ واو معروف والے الفاظ درست تلفظ سے پڑھ سکیں۔ اس سے پہلے ہم نے واو لین پڑھا، اب ہم واو معروف پڑھیں گے۔ واو معروف۔ اس حاصلات تعلم کے حصول کے لیے ٹرم 1 یونٹ 2 ہفتہ 3 کی سب کی منصوبہ بندی نمبر 7 دی گئی ہے۔ چلیے سرگرمی دیکھتے ہیں۔ واو معروف، جھولا، آڑو۔ پہلے میں لفظ پڑھوں گی، آپ ان الفاظ کو توجہ سے سنیے، بعد ازاں ہم اس پر بات کرتے ہیں۔ جھولا، آڑو، اون، جون، نور، تور، جھولا، بوڑھا، سورج، بھوک، تھوک، جھوٹ، روپ، دھوپ، آڑو، مولی۔ آپ نے ان الفاظ کو سنا، اب توجہ دیجئے۔ جس طرح ہم نے پڑھا کہ ایسے الفاظ جن میں واو سے پہلے حرف پر زبر ہو تو وہ واو لین ہوتا ہے، اسی طرح ایسے الفاظ جن میں واو سے پہلے حرف پر پیش ہو، پیش، وہ واو معروف کہلاتے ہیں۔ جھولا، لفظ جھولا یہ بتا رہا ہے کہ واو سے پہلے ج ہے اور ج پر ہم نے پیش لگائی ہے۔ اسی طرح آڑو، واو لفظ کے آخر میں آیا ہے اور واو سے پہلے رے پر ہم نے پیش لگائی ہے۔ اسی طرح اون، جون، نور، یہ تمام الفاظ ان میں واو سے پہلے والے حرف پر پیش لگائی گئی ہے۔ تو وہ الفاظ جن میں واو سے پہلے حرف پر پیش لگائی جائے وہ واو معروف والے الفاظ کہلاتے ہیں۔ چلیے اب اگلے تصورات اور سرگرمیوں کی طرف بڑھتے ہیں۔ اس سبق کی تکمیل پر طلبہ اس قابل ہو جائیں گے کہ وہ خالی جگہ میں درست حرف لکھ کر تصویر کا نام مکمل کر کے لکھ سکیں۔ اس حاصلات تعلم کے حصول کے لیے ٹرم 1 یونٹ 1 ہفتہ 4 کی سب کی منصوبہ بندی نمبر 1 دی گئی ہے۔ یہ ہماری درسی کتاب کا صفحہ نمبر 52 ہے۔ چلیے سرگرمی کی طرف بڑھتے ہیں۔ سرگرمی ہے خالی جگہ میں درست حرف لکھ کر تصویر کا نام مکمل کریں اور لکھیں چوہا۔ تصویر دی گئی ہے چوہے کی، اور جو حرف نہیں دیا گیا وہ ہے واو، کیونکہ ہم واو کا تصور پڑھ رہے ہیں اس لیے واو۔ چوہا، چوہا، سورج۔ اب آپ باقی کی دونوں تصاویر دیکھیے اور تصاویر میں جو حرف نہیں دیا گیا وہ لکھ کر لفظ کا نام مکمل کیجیے۔ چلیے اب تصورات اور سرگرمیوں کی طرف بڑھتے ہیں۔ اس سبق کی تکمیل پر طلبہ اس قابل ہو جائیں گے کہ وہ واو مجہول والے الفاظ درست تلفظ سے پڑھ سکیں۔ اس حاصلات تعلم کے حصول کے لیے ٹرم 1 یونٹ 2 ہفتہ 4 کی سب کی منصوبہ بندی نمبر 2 دی گئی ہے۔ چلیے مل کر سرگرمی کی طرف بڑھتے ہیں۔ اس سے پہلے ہم نے واو لین اور واو معروف پڑھا، یہ واو مجہول ہے۔ واو لین وہ الفاظ ہیں جن میں واو سے پہلے زبر لگائی جاتی ہے۔ اسی طرح واو معروف وہ الفاظ ہیں جن میں واو سے پہلے پیش لگا دی جاتی ہے۔ اب باری ہے واو مجہول کی۔ ان الفاظ کو دیکھیے اور پڑھیے۔ صوفہ، توپ، بول، توپ، نوٹ، کوٹ، دھوبی، بوٹی، موتی، صوفہ، سونا، گھوڑا، توڑا، ہوش، مور، شور۔ اور جب ہم ان الفاظ کو دیکھتے ہیں تو اس پہ کوئی علامت نہیں ہے، نہ تو زبر ہے نہ پیش ہے، یعنی ایسے الفاظ جن میں واو سے پہلے کوئی علامت نہ ہو وہ واو مجہول ہیں۔ بول، توپ، نوٹ، کوٹ، دھوبی، بوٹی، موتی وغیرہ۔ تو ایسے الفاظ جن میں واو سے پہلے یا بعد میں کوئی علامت نہیں لگائی گئی وہ واو مجہول ہے۔ چلیے مل کے تصورات اور سرگرمیوں کی طرف بڑھتے ہیں۔ اس سبق کی تکمیل پر طلبہ اس قابل ہو جائیں گے کہ وہ واو مدولہ والے الفاظ درست تلفظ سے پڑھ سکیں۔ اس حاصلات تعلم کے حصول کے لیے ٹرم 1 یونٹ 2 ہفتہ 4 کی سب کی منصوبہ بندی نمبر 3 دی گئی ہے۔ یہ ہماری درسی کتاب کا صفحہ نمبر 51 ہے۔ چلیے سرگرمی دیکھتے ہیں۔ اس سرگرمی سے پہلے ہم واو لین، واو معروف اور واو مجہول پڑھ چکے ہیں۔ اب باری ہے واو مدولہ کی۔ میں کچھ الفاظ پڑھ رہی ہوں۔ دسترخوان، خواب، دسترخوان، خواب، خوش، خواہش، توجہ سے سنیے، خواہش، خواب، دسترخوان، خواب، خواہش۔ اگر آپ نے توجہ سے سنا تو آپ کو پتہ چلا ہوگا کہ میں نے حرف واو تو ادا ہی نہیں کیا۔ خواہش، میں نے خواہش نہیں کہا، میں نے خواب نہیں کہا، میں نے کہا خواب۔
میں نے کہا خواہش، میں نے کہا دسترخوان۔ تو ایسے الفاظ جن کو ادا کرتے ہوئے ہم واؤ کی آواز ادا نہیں کرتے، واؤ کی آواز کو حذف کر لیا جاتا ہے، وہ الفاظ واؤ مدولہ کے الفاظ کہلاتے ہیں۔ دسترخوان، خواب، خواب نہیں خواب، واؤ کی آواز ادا نہیں ہو رہی۔ ایسے الفاظ جن کو ادا کرتے وقت واؤ کی آواز ادا نہ ہو وہ واؤ مدولہ کہلاتا ہے۔ خواب، خوش، خواہش، خود، دسترخوان، خوانچہ۔ تو ان الفاظ میں واؤ کی آواز کو ادا نہیں کیا جا رہا، اس لیے یہ واؤ مدولہ ہے۔ ایسے الفاظ جن میں واؤ کی آواز ادا نہ ہو وہ واؤ مدولہ والے الفاظ کہلاتے ہیں۔ آپ ان الفاظ کی دوبارہ پڑھائی کیجئے اور پڑھائی کرتے وقت واؤ مدولہ پر خاص توجہ دیجیے۔ چلیے مل کے تصورات اور سرگرمیاں کرتے ہیں۔ اس سبق کی تکمیل پر طلباء اس قابل ہو جائیں گے کہ وہ الفاظ کو جملوں میں استعمال کر سکیں، تصویر سے متعلق درست املا کی پہچان کر سکیں۔ ان حاصلات تعلم کے حصول کے لیے ٹرم 1 یونٹ 2 ہفتہ 4 کی سب کی منصوبہ بندی نمبر 4 دی گئی ہے۔ چلیے سرگرمی کی طرف بڑھتے ہیں۔ دیے ہوئے الفاظ کو اپنے جملوں میں استعمال کریں۔ شور، پہلا لفظ ہے شور، اس کا جملہ بنائیں گے بچے شور مچاتے ہیں، یا آپ کوئی بھی اور جملہ بنا سکتے ہیں اپنی فہم کے مطابق، اپنے ذخیرہ الفاظ کے مطابق۔ اسی طرح دھوبی، دولت، پودا، خوش۔ یہاں پر واؤ مجہول، واؤ لین اور واؤ معروف کے الفاظ دیے گئے ہیں، آپ کو ان الفاظ کو جملوں میں استعمال کرنا ہے۔ اگلی سرگرمی کی طرف بڑھتے ہیں۔ اگلی سرگرمی میں تصویر سے متعلقہ لفظ کے درست املا کے گرد دائرہ لگائیں۔ یہاں پر اعراب کے ساتھ ہمیں لفظ دیے گئے ہیں توپ، توپ۔ آپ نے دیکھنا ہے کہ ان دونوں میں سے کون سا لفظ درست ہے۔ چونکہ ہم پیچھے واؤ لین، واؤ معروف، واؤ مجہول اور واؤ مدولہ پڑھ کے آئے ہیں، اس لیے آپ نے ان اعراب پر توجہ دینی ہے، تصاویر کو دیکھتے ہوئے درست املا کے گرد دائرہ لگانا ہے۔ یہ کام اپنے والدین اور اساتذہ کی مدد سے کیجیے اور پھر واپس آئیے۔ ویڈیو کے اس حصے میں ہم سبق نمبر 6 کے دوسرے حصے کی پڑھائی کریں گے۔ پہلے حصے میں ہم نے واؤ سے متعلق الفاظ پڑھے، واؤ لین، واؤ معروف، واؤ مجہول اور واؤ مدولہ۔ یہاں پر ہم یہ سے متعلق الفاظ پڑھیں گے۔ یہ ہمارے کتاب کا سبق نمبر 6 ہے اور اس کا دوسرا حصہ ہے ٹرم 1 یونٹ 2 ہفتہ 4 کے 5ویں دن سے شروع ہو کر ہفتہ 5 کے 5ویں دن تک چلے گا۔ یہ درسی کتاب کا صفحہ نمبر 6 ہے۔ چلیں سبق کا آغاز کرتے ہیں۔ جیسا کہ آپ کو بتایا میں نے کہ ہم نے اس سے پہلے حصے میں واؤ کے بارے میں پڑھا، اب ہم یائے، یائلین، یائے معروف، یائے مجہول اور یائے مدولہ کے بارے میں پڑھیں گے۔ چلیں اب ہم اپنے پہلے سبق کی طرف بڑھتے ہیں جو ہے یائلین سے متعلق۔ یہ وقت ہے تصورات اور ان کی سرگرمیوں کا۔ اس سبق کی تکمیل پر طلباء اس قابل ہو جائیں گے کہ وہ یائلین والے الفاظ درست تلفظ سے پڑھ سکیں۔ اس حاصلات تعلم کے حصول کے لیے ٹرم 1 یونٹ 2 ہفتہ 4 کی سب کی منصوبہ بندی نمبر 5 دی گئی ہے۔ چلیے سرگرمی کی طرف چلتے ہیں۔ یائلین، یائلین، بیٹ، پیر، خیر، تیر، ایب۔ ان الفاظ کو دوبارہ سنیے، بیٹ، پیر، خیر، تیر، ایب۔ یہ وہ الفاظ ہیں جن میں یہ سے پہلے حرف پر زبر لگائی گئی ہے۔ جیسے جب ہم نے واؤ لین والے الفاظ پڑھے تو واؤ سے پہلے حرف پر زبر لگائی گئی تھی، اسی طرح یہاں پر یہ سے پہلے حرف پر زبر لگائی گئی ہے۔ ایسے الفاظ جن میں یہ سے پہلے حرف پر زبر لگائی جائے وہ یائلین والے الفاظ کہلاتے ہیں۔ آپ ان تمام الفاظ کی پڑھائی کیجئے اور واپس آئیے۔ چلیے اگلے تصورات اور ان کی سرگرمیوں کی طرف چلتے ہیں۔ اس سبق کی تکمیل پر طلباء اس قابل ہو جائیں گے کہ وہ تصویر کے نام کی ابتدائی آواز میں رنگ بھر سکیں، حروف ملا کر الفاظ بنا سکیں۔ ان حاصلات تعلم کے حصول کے لیے ٹرم 1 یونٹ 2 ہفتہ 4 کی سب کی منصوبہ بندی نمبر 6 دی گئی ہے۔ یہ ہماری درسی کتاب کا صفحہ نمبر 56 ہے۔ چلیں پڑھائی کی طرف چلتے ہیں۔ تصویر کی ابتدائی آواز میں رنگ بھریں۔ تو یہ بیل ہے، بے کے اوپر ہم لگائیں گے کہ اندر رنگ بھر دیں گے۔ تھیلا،
थैला, यहाँ पर हम रंग भर देंगे। इसी तरह पै या बै, पैर, यहाँ पर रंग भर दिया जाएगा। अगली सरगर्मी है हरूफ मिलाकर लफ्ज़ बनाएं और लिखें। खैर, खैर, ज़बर की अलामत भी आएगी क्योंकि हम यालीन पढ़ रहे हैं। आप इन हरूफ को मिलाकर अल्फाज बनाएं और दुरुस्त जगह पर ज़बर की अलामत लगाएं। चलिए अब अगले सबक की तस्वुरात और उनकी सरगर्मियाँ करते हैं। इस सबक की तकमील पर तलबा इस काबिल हो जाएंगे कि वो जाए मारूफ वाले अल्फाज दुरुस्त तलफ़्फ़ुज़ से पढ़ सकें। इस हासिलात तालुम के हसूल के लिए टर्म 1 यूनिट 2 हफ्ता 4 की सबकी मनसूबाबंदी नंबर 7 दी गई है। चलिए सरगर्मी की तरफ बढ़ते हैं। जाए मारूफ, पीर, तीन, जीत, रीछ, चील, झील। तवज्जो चाहती हूँ। पीर, हमने पहले पढ़ा पैर, पैर, ये से पहले ज़बर, अब हम पढ़े हैं पीर। तीन, जीत, रीछ, चील, झील, यानी इन अल्फाज में ये से पहले वाले हर्फ के नीचे ज़ेर लगाई गई है। ऐसे अल्फाज जिनमें ये से पहले वाले हर्फ के नीचे ज़ेर लगाई जाए वो याए मारूफ कहलाते हैं। खीर, फीका, गीला, पीला, नीला, शीशा, ये ई की आवाज़ अदा कर रहे हैं। शीशा, गीला, नीला। तो ऐसे अल्फाज जिनमें ये से पहले हर्फ के नीचे ज़ेर लगाई जाए वह मारूफ कहलाता है। आप इन तमाम अल्फाज की पढ़ाई कीजिए। पढ़ाई के दौरान याए मारूफ की अलामत का और उन अल्फाज की अदाई का ख्याल रखिए। अगले तस्वुरात और उनकी सरगर्मियों की तरफ बढ़ते हैं। इस सबक की तकमील पर तलबा इस काबिल हो जाएंगे कि वो तस्वीर के नाम के हरूफ अलग अलग कर सकें। इस हासिलात तालुम के हसूल के लिए टर्म 1 यूनिट 2 हफ्ता 5 की सबकी मनसूबाबंदी नंबर 1 दी गई है। ये हमारी दरसी किताब का सफ़ा नंबर 56 है। चलिए सरगर्मी की तरफ बढ़ते हैं। जैसा कि बताया गया है तस्वीर देखें और इनके नाम के हरूफ अलग अलग करें। चील, चील, तस्वीर है चील की, लफ्ज़ दिया गया है चील। आप इनको अलग अलग कीजिए। अल्फाज के हरूफ अलग करना आप जानते हैं, इसलिए आप इस सरगर्मी को मुकम्मल कीजिए और फिर वापस आइए। चलिए मिलके अगले तस्वुरात और इनकी सरगर्मियों की तरफ बढ़ते हैं। इस सबक की तकमील पर तलबा इस काबिल हो जाएंगे कि वो याए मजहूल वाले अल्फाज दुरुस्त तलफ़्फ़ुज़ से पढ़ सकें। इस हासिलात तालुम के हसूल के लिए टर्म 1 यूनिट 2 हफ्ता 5 की सबकी मनसूबाबंदी नंबर 2 दी गई है। चलिए सरगर्मी देखते हैं। याए मजहूल, याए मजहूल, बेर, देर, जेब, सेब, पेट, रेत, खेल, तेल। दोबारा से पढ़ रही हूँ। बेर, देर, जेब, सेब, पेट, रेत, खेल, तेल। इन अल्फाज को अदा करते हुए हमें कोई अलामत सुनाई या दिखाई नहीं दी, यानी कि ऐसे अल्फाज जिसमें ये से पहले कोई अलामत मौजूद ना हो वो याए मजहूल कहलाते हैं। बेर, देर, हमने याए मारूफ पढ़ते हुए ई की आवाज़ अदा की, ये ए की आवाज़ है। जैसे कि इन अल्फाज को मैं दोबारा अदा करती हूँ। बेर, ए की आवाज़ आ रही, बेर, देर, जेब, तो ये ए की आवाज़ अदा कर रहे हैं। याए मजहूल, ऐसी ये जिसमें ये से पहले किसी हर्फ पर कोई अलामत ना हो, याए मजहूल कहलाता है। आप याए मजहूल वाले अल्फाज की पढ़ाई कीजिए। पढ़ाई करते वक्त ये पर तवज्जो दीजिए और फिर वापस आइए। चलिए अगले तस्वुरात और उनकी सरगर्मियों की तरफ बढ़ते हैं। इस सबक की तकमील पर तलबा इस काबिल हो जाएंगे कि वो मुअम्मे में से अल्फाज तलाश कर सकें, अल्फाज को जुमलों में इस्तेमाल कर सकें। इन हासिलात तालुम के हसूल के लिए टर्म 1 यूनिट 2 हफ्ता 5 की सबकी मनसूबाबंदी नंबर 3 दी गई है। चलिए सरगर्मी को देखते हैं। सरगर्मी के मुताबिक मुअम्मे में से अल्फाज तलाश करके लिखें और इन्हें जुमलों में इस्तेमाल करें। मुअम्मा दे दिया गया है, हमें इसमें से अल्फाज तलाश करने हैं। पहला लफ्ज़, तवज्जो कीजिए, मीठी, मीठी। हम यहाँ पर मीठी लिखेंगे और फिर उसका जुमला बनाएंगे। मिसाल के तौर पर मुझे मीठी रोटी पसंद है, जुमला बन गया। अब हम कोई और लफ्ज़ देखते हैं। खेल,
खेल, हम इन हरूफ के गिर्द दायरा लगाएंगे और लफ्ज़ खेल को यहाँ लिखेंगे और फिर आगे उसका जुमला बनाएंगे। आप मुअम्मे में से अल्फाज तलाश कीजिए और उनके जुमले बनाइए। चलिए अब अगले तसव्वुरात और उनकी सरगर्मियों की तरफ चलते हैं। इस सबक की तकमील पर तलबा इस काबिल हो जाएंगे कि वो याए मदूला वाले अल्फाज दुरुस्त तलफ़्फ़ुज़ से पढ़ सकें, याए मदूला वाले अल्फाज की शनाख्त कर सकें। इन हासिलात तालुम के हसूल के लिए टर्म 1 यूनिट 2 हफ्ता 5 की सबकी मनसूबाबंदी नंबर 4 दी गई है। चलिए सरगर्मी की तरफ चलते हैं। याए मदूला, जैसे हमने वाव मदूला पढ़ा इसी तरह याए मदूला। अल्फाज हैं आया, गाया, खाया, लाया, धोया, सोया। प्यार, ख्याल, रियासत, क्यारी, सियाने, न्यारे, न्यारे। तवज्जो दीजिए इन अल्फाज पर। आया, गाया, खाया, लाया, धोया, सोया। इन अल्फाज में ये पे बहुत फोकस नहीं किया जा रहा, बहुत ज़ोर से उनकी आवाज़ अदा नहीं की जा रही। आया नहीं कहा गया, आया, आया कहा गया है। गाया नहीं कहा गया, गाया कहा गया है। यानी कि इन अल्फाज में ये पे बहुत ज़्यादा तवज्जो से उसको अदा नहीं किया जा रहा, बहुत आराम से उसकी अदाई हो रही है। तो ऐसे अल्फाज याए मदूला वाले अल्फाज कहलाते हैं। इन अल्फाज की पढ़ाई कीजिए। पढ़ाई करते वक्त याए मदूला पर ये पर तवज्जो दीजिए। एक और सरगर्मी देखते हैं। इस सरगर्मी के मुताबिक पढ़ें और मिसाल के मुताबिक इन अल्फाज के गिर्द दायरा लगाएं जिनमें ये लिखा तो गया है लेकिन पढ़ा नहीं जाता। जैसा कि ये सवाल बता रहा है कि ये याए मदूला का सवाल है, यानी ये लिखा तो जा रहा है लेकिन ये अदा नहीं हो रहा। जैसे हमने आया, गाया, खाया पढ़ा। इसी तरह आप देखें ये है लफ्ज़ याद। याद, याद में ये तो अदा हो रहा है, इसका मतलब है ये याए मदूला नहीं है। गाया, गाया याए मदूला है क्योंकि ये लिखा तो गया है लेकिन ये की आवाज़ अदा नहीं की गई, इसलिए हम इसके गिर्द दायरा लगाएंगे। इसी तरह अब आप बाकी के अल्फाज पढ़िए और उन अल्फाज के गिर्द दायरा लगाएं जिनमें याए मदूला है, यानी ये लिखी तो गई है लेकिन अदा नहीं की गई। वीडियो के इस हिस्से में हम पीछे पढ़े गए तसव्वुरात का जायज़ा लेंगे। ये जायज़ा टर्म 1 यूनिट 2 के हफ्ता 5 के 5वें दिन पर मुश्तमिल है। इस सबक में हम पढ़ाई गई महारतों का जायज़ा लेंगे और इस जायज़े के लिए टर्म 1 यूनिट 2 हफ्ता 5 की सबकी मनसूबाबंदी नंबर 5 दी गई है। आप अपने वालिदैन या असातिज़ा की रहनुमाई में इस जायज़े को मुकम्मल कीजिए ताकि पीछे तमाम पढ़ाए गए तसव्वुरात का जायज़ा लीजिए। जायज़ा मुकम्मल कीजिए और फिर वापस आइए। वीडियो के इस हिस्से में हम अपने सबक नंबर 5, 6 और 7 की दोहराई करेंगे। ये हमारे 5वें हफ्ते का 7वां दिन होगा और ये दोहराई के लिए मखसूस है। आप इसमें पीछे तमाम पढ़ाए गए तसव्वुरात की दोहराई कीजिए ताकि आप अच्छे तरीके से इम्तिहान दे सकें। इस वीडियो में हमने आफाक न्यूज़ सन सीरीज़ उर्दू जमात अव्वल टर्म 1 यूनिट 2 के कुछ तसव्वुरात की पढ़ाई की। मुझे उम्मीद है कि आप इन तसव्वुरात को अच्छे तरीके से समझ चुके होंगे। मैं उम्मीद करती हूँ कि आप इन तसव्वुरात की दोहराई करेंगे ताकि आप अपने इम्तिहान के लिए तैयार हो सकें। अपने इम्तिहान की अच्छे तरीके से तैयारी कीजिए और अब हम मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए अल्लाह हाफिज़।